राम बान अहि गन सरिस, निकर निसाचर भेख। जब लगि ग्रसत न तब लगि, जतन करहु तजि टेक। प्रणाम करंव माता मंदोदरी के, महारानी मंदोदरी। अउ मंदोदरी कहात लागय, त जब मंदोदरी कहि देंव, त न तो ओकर उल्लेख किष्किंधा कांड में होय हे, न अरण्य कांड में हे, न मंदोदरी के चर्चा अयोध्या कांड में हे। मंदोदरी के चर्चा ह लंका कांड, हे ना, सुंदर कांड अउ बाल कांड, तीन ठन कांड में हे ओकर उल्लेख। कोई साधारण नो हे, असाधारण महारानी मंदोदरी हे। अउ मैं इही जगह शुरू करत हंव। मैं तनया मंदोदरी नामा, मैं तनया मंदोदरी नामा। मैं तनया मंदोदरी नामा। मैं तनया मंदोदरी नामा। परम सुंदरी नारी ललामा। परम सुंदरी नारी ललामा। परम सुंदरी नारी ललामा। परम सुंदरी नारी ललामा। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। जम्बूद्वीपे भरत खंडे आर्यावर्ते भारतवर्षे एक नगरी है विख्यात अयोध्या नाम की। एक नगरी है विख्यात अयोध्या नाम की। यही जन्म भूमि है परम पूज्य श्री राम की। यही जन्म भूमि है परम पूज्य श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा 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 श्री राम की। मैं तनया, अउ सब जानत हव, बेटी के नांव में महतारी के नाम नइ जुड़े, कहाँ जुड़थे? बेटा मन के नांव में घलो नइ जुड़े। जब बेटी मन के नाम में महतारी मन के नाम नहीं जुड़े, तो बेटा मन के नाम में घलो, हाँ, महतारी मन के नाम नहीं जुड़े। दशरथ नंदन जनक किशोरी, काकर नाम हे? ददा मन के नाम हे। सीताराम मनोहर जोड़ी, बिल्कुल, वैसे भी मोर मंडली बिल्कुल सस्ता एवं टिकाऊ। हाँ, सस्ता एवं टिकाऊ, बिना बिजली के चलथे मोर मंडली। बाजा गाजा माने बिजली उजली वाले बात नहीं हे, कोयला में चलथे। लखन सिया रामचंद्र की जय। ये अंजोर में घलो बाजथे, अंधियार में घलो बाजथे, बैटरी में घलो बाजथे, नहीं हे तभो बाजथे। लखन सिया रामचंद्र की जय। एकरे सेती झटका नहीं मारे सज्जनों। सीताराम मनोहर जोड़ी, एला त भजन गाथे, पूरा हिंदुस्तान गाथे, नहीं गाथे गा? सीताराम मनोहर जोड़ी, कइसना जोड़ी ओ मन ह? मनोहर जोड़ी। मनोहर जोड़ी काला कहिथे? त ओमा तो जांवर जोड़ी हे, देखइया के मन ला हर लेथे, तइसना जांवर जोड़ी हे। प्रेम से बोल जगत माता सीता की जय। त ददा मन के नाम जुड़े हे दशरथ नंदन जनक किशोरी, हो गे। राधे श्याम मनोहर जोड़ी, त नंद नंदन वृषभान किशोरी। नंद राज के बेटा हे, कोन ह? कृष्ण भगवान ह, बाप के नाम जुड़े हे। अउ राधा काकर बेटी हे? त वृषभान के, हे ना? अउ रहने वाली कहाँ के? बरसाने, ओकर गांव घलो बरसाने। अउ काय हे वो ह? त बरसाने वाली हे। चिखली वाली मन कहाँ हे? अइसे नहीं कहिथे गा? हैं? चिखली वाली मन, ओती चिखला घलो हे। धमधड़ हे। हाँ, चिखला घलो हे। एक गे रहेंव रामायण में, तब पूछेंव एक झन सियनहा ला, माटरा जाने सियनहा कहिके, त पहिली चिखला परही बाबू कहिस। ये तो मनी दूनों रहेन हमन, वो सुरता नहीं भुलावय। पहिली चिखला परही कहिस, मैं कहेंव, कतेक चिखला परही कहेंव। एकदम हकीकत बात हे। पहली बार गे, बस में गे रहेन एकरे दूनों। पहिली चिखला परही बाबू कहिस, मैं कहेंव, कतेक चिखला परही? नहीं, गाँव हे कहिस। लखन सिया रामचंद्र की जय। जय। मैं कहेंव, बड़ा अच्छा सियान मन नाम धरे हे, हमर डहर चिखली हे, ओती चिखला हे। सियावर रामचंद्र की जय। चिखली वाली, टोनाटार वाली, जुनवानी वाली, गिधपुरी वाली, त राधा कोन हे? बरसाने वाली। कइसने बरसाने वाली? कृपा दया। प्रेम से बोल राधा रानी की जय। माता पार्वती के नाम में भी बाप के नाम जुड़े हे। शंकर उमा मनोहर जोरी, जगत पिता हेमवंत किशोरी। महारानी मंदोदरी के विषय में जब तुलसीदास जी लिखिस लंका वर्णन में, अउ एक लाइन में लिखाय हे, जेन चौपाई में बोले हंव, मैं तनया, मय दानव के ओह बेटी हे, नाम मंदोदरी। मैं तनया मंदोदरी नामा। अउ कइसना रिहिस ओ? परम सुंदरी नारी ललामा। अब परम सुंदरी काला कथे? अभी विश्व सुंदरी के उपाधि मिलथे कोनो ला, अउ मिले घलो हे। अभी तो अवइया भविष्य में मिलही घलो, अउ मिले घलो कहिथंव मैं तो। भई, ओमन पाही, हम काय पाबो? लखन सिया रामचंद्र की जय। अउ काय कथे एक ठन ला, हे ना? मिस वर्ल्ड, मिस यूनिवर्स अइसे घलो कथे, हे ना? अउ मिस वर्ल्ड कथे। हो गे? अइसने सुन सुन के बोलथंव। विश्व सुंदरी, कोनो ला स्वप्न सुंदरी के भी उपाधि मिले हे, एला मैं जानत हंव। कतको झन जानत हे कोन ला स्वप्न सुंदरी के उपाधि मिले हे, नाम लेना जरूरी नहीं। तो स्वप्न सुंदरी होथे, विश्व सुंदरी होथे, लेकिन माता पार्वती हे, माता सीता हे, एमन त्रिपुर सुंदरी हे, दुर्गा मैया त्रिपुर सुंदरी हे। प्रेम से बोल जगत माता सीता की जय। अउ मंदोदरी कोन हे? तो परम सुंदरी हे। अभी मैं अपन शैली से बोलथंव, सुंदर, ओकर ले ज्यादा हो गे त बहुत सुंदर, अउ ज्यादा हो गे त अति सुंदर, अउ सबले ज्यादा हो गे, हाँ, त उही हरे परम सुंदर, उही में हे मंदोदरी हे। लखन सिया रामचंद्र की जय। सुंदर भर नहीं, ओकर से आगे हे, बहुत सुंदर, ओकरो से आगे हे, अति सुंदर, अरे ओकरो ले आगे हे। त कइसना सुंदर हे? परम सुंदर हे। ठीक, मैं तनया मंदोदरी नामा परम सुंदरी। अउ परम के बाद अउ कोई शब्द होही तो मोर जानकारी में नहीं है, या वो शब्द मोर तक के नहीं आए, या वो शब्द तक मैं नहीं गया हूँ। लखन सिया रामचंद्र की जय। अब परम सुंदरी तो लिखा गे, तो फिर बोलथों मैं, वो सकल से भी सुंदर रहिसे, अउ सकल से कहीं ज्यादा महारानी मंदोदरी अकल से सुंदर रहिसे। प्रेम से बोल माता मंदोदरी की जय। एला भुजा उठा के बोले जाथे। सकल के पूजा बाद में होथे, अकल के पूजा पहली। पहली होथे। क्या दिमाग है भाई, भयंकर एकदम माइंडेड लड़का है वो, एकदम इंटेलिजेंट है भाई। तोर प्रश्न पूरा नहीं हो पाए, ठाए ले उत्तर दे देथे हो भाई, भयंकर माइंडेड है वो। अउ देखबे त नहीं सुहावे भाई, हाँ। कहिथे त नहीं का? रांधे में नहीं मिठावे तो ओला काबर रांधबे जी? हैं? कई झन ओसने कहिथे, देखबे ना तो नहीं सुहावे, रांधे में नहीं मिठावे। आ तो जेन ह मिठाथे तेन ला रांध ना, ओला काबर रांधबे? लखन सिया रामचंद्र की जय। सकल में नहीं जाना चाहिए, अकल में जाना चाहिए। अकल के हिसाब से सकल की पूजा होथे, सकल के हिसाब से अकल की पूजा नहीं होथे। ठीक? जेकर सकल सुंदर है, अकल कहूँ जीरो पॉइंट में है, तो देखेच भर के भाई हो, दिखेच भर के, कहिथे त नहीं का? हाँ, दिखेच भर के। तो ओसनो तो ठीक नो है ना। इही बात ला बोलथंव सज्जनों, मैं गंज हौला बटलोहिया के पूजा होवत नहीं देखे हंव, लेकिन करसी अउ करसा के पूजा होवत देखे हंव। जेन ह माटी के, जेकर कीमत 25 रुपया, ज्यादा होगे तो 50 रुपया, अउ ज्यादा होगे तो 100 रुपया। लेकिन बटलोहिया हौला गंज 100 रुपया म आ जाथे? नहीं आवे। अउ बटलोहिया पटकबे तब नहीं फूटे, गंज हौला पटकबे तब नहीं फूटे। अउ करसी ह मनियारी गोटी के ओकर दबाव नहीं सह सके, कुट ले मसका जाथे। हैं? माने ओकर पेंदी म कहूँ मनियारी गोटी हवय, अउ करसी कहूँ ओकरे ऊपर माढ़े, हाँ तो नहीं बाँचे, वो फूट जाथे। तो सज्जनों, गंज हौला बटलोही, बटलोहिया के पूजा होवत, बाल्टी के, बाल्टा के पूजा होवत नहीं देखे, लेकिन करसी अउ करसा के पूजा होवत देखे हन। काबर करसी अउ करसा ह माटी के, अउ माटी म गुण हे, जेन अपन आप ला ठंडा रखथे, ओमा पानी भर देबे, ओला ठंडा रखथे, ओमा पानी ल कोनो पी लेथे, तो प्यासा के अंतरात्मा ल ठंडा रखथे, तेकर सेती करसी के पूजा होथे। लखन सिया रामचंद्र की जय। गुण के पूजा होथे, गुण के पूजा होथे। वो मंडली बतावत रिहिस न, मैं सुनत रहेंव। ये तबला पेटी, ये दे तबला का डग्गा, चमड़ा म छवाए, मरे जानवर के चमड़ा म छवाए। ये सुंदर बोलथे, काकर करा सुंदर बोलथे? त जेन सुंदर बजाथे, तेकर करा सुंदर बोलथे। अउ तें गोइहा से कहूँ पीटत हस, हैं? भैंसा पीटान, त ओकर तो खरवन नहीं बाँचे एक आना म। रेंगत मन ल तुतारी नहीं दे, ठीक है? तो ओसने जेन इशारा म बजथे, तो इशारा में ही बजाए के, तब अतका बड़ व्यास गद्दी में माड़े हे। लखन सिया रामचंद्र की जय। अउ जेन आदमी ल कहूँ थपड़ी पीटे ल नहीं आवे, जेन ल कहूँ टीका करे ल नहीं आवे, हाँ, त ए मंच ओला, ओ जियत आदमी ले मंच नहीं मिले। संचालक ले कही, "भाई, महूँ ल थोकन बइठन देतेव आप मंच म।" तो संचालक तो बोलबे करही, "आप प्रवचन करथो नहीं, हारमोनियम बजाथो नहीं, तबला जिंदगी में हाथ नहीं मड़ाए हो, तो काबर बइठहूँ?" कि नहीं, सब बइठथे त महूँ बइठहूँ कहत हँव। तो कोन रामायण समिति के संचालक ओला मंच में बइठन दिही गा? बिना कला के जियत आदमी ला ए मंच नहीं मिले। अउ जेकर म गुण हे, जेकर म कला हे, त व्यास गद्दी म माड़े हो जानवर हे, ठीक, जेकर चमड़ा। लखन सिया रामचंद्र की जय। तो सकल के पूजा बाद में होथे, अकल के पूजा पहली होथे। ओमा हवय महारानी मंदोदरी, निशाचर के बेटी हे, ठीक, अउ निशाचर राज रावण के पत्नी हे। तो दुनिया जानत हो, मास्टरीन कहाँ हे मास्टर ह? वो भले एको अक्षर झन पढ़े रहे, लेकिन मास्टरीन ही कहलाथे। ठीक है, जेन मोर महतारी मोला जन्म दे हे, हकीकत में मोर महतारी एक अक्षर नहीं पढ़े, लेकिन मोला पढ़ाए हे। मोर महतारी ल मोर गांव वाले मन घलो कतको झन मन जानथे, ते मन जानथे, लइका मन का जानही, इही ओकर महतारी कहिके। लेकिन मोला बहुत दूर ले जानथे। लखन सिया रामचंद्र की जय, जय। जन्मदात्री माता की जय, जय। समस्त मातृ शक्तियों की जय। मोर कहे के तात्पर्य ए हे, ठीक हे। दानव के बेटी हे, निशाचर राज के पत्नी हे, लेकिन आज तक कोई टीकाकार, कोई व्याख्याकार मंदोदरी ल निशाचरिन नहीं कहे। प्रेम से बोल माता रानी, है ना, माता मंदोदरी की जय। तो सकल भी सुंदर, अकल भी सुंदर, उही मंदोदरी राजा रावण कर किहिस, नगर घर द्वार को बचा लीजिए, नगर घर द्वार को बचा लीजिए, सही या गलत को मन में जचा लीजिए, सही या गलत को मन में जचा लीजिए। नगर घर द्वार को बचा लीजिए, नगर घर द्वार को बचा लीजिए, सही या गलत को मन में जचा लीजिए, सही या गलत को मन में जचा लीजिए। जचा लीजिए, जचा लीजिए। जचा लीजिए, जचा लीजिए। जचा लीजिए, जचा लीजिए। जचा लीजिए, जचा लीजिए। सही या गलत को मन में जचा लीजिए। हो। जो भी है समस्या घर में, यही समाधान है। नारी तो पराई चौथे चंद्रमा समान है। जो भी है समस्या घर में, यही समाधान है। नारी तो पराई चौथे चंद्रमा समान है। कांटे ही मिलेंगे खूब, पेड़ है बबूल का, अभी से सुधार कर लो स्वामी अपनी भूल का। कांटे ही मिलेंगे खूब, पेड़ है बबूल का, अभी से सुधार कर लो स्वामी अपनी भूल का। काम क्रोध मोह मद को मिटा दीजिए। काम क्रोध मोह मद को मिटा दीजिए। हृदय में श्री राम को बिठा लीजिए। हृदय में श्री राम को बिठा लीजिए। नगर घर द्वार को बचा लीजिए। नगर घर द्वार को बचा लीजिए। सही या गलत को मन में जचा लीजिए। सही या गलत को मन में जचा लीजिए। तेरे नसीब में यही लिखा है, माटी के पुतले राम को भजो, माटी के पुतले राम को भजो। तेरे नसीब में यही लिखा है, माटी के पुतले राम को भजो, माटी के पुतले राम को भजो, माटी के पुतले राम को भजो, माटी के पुतले राम को भजो। लखन सिया रामचंद्र की जय। संचालक मैं अच्छा, स्वर्गीय पिता श्री लक्ष्मण निषाद और माता श्री श्रीमती प्रेमबाई निषाद, शिष्य पुरुषोत्तम निषाद, हीराबाई, भक्त हमर अजय, नीलम, कुमारी माधुरी, कुमारी मनीषा, कुमारी प्राची, यशस्वी, आप जम्मो झन के तरफ ले स्वर्गीय आत्मा मन की स्मृति में 101 रुपया सप्रेम भेंट समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय, जय। स्वर्गीय आत्माओं की जय, जय। समस्त भक्त जनों की जय। जय। धनराज ध्रुव, दुलेश ध्रुव, लसिका ध्रुव, आप जम्मो झन की तरफ ले 51 रुपया। लक्की सेन, भावेश सेन, आप दोनों की तरफ ले 51 रुपया सप्रेम भेंट समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय, जय। समस्त भक्त जनों की जय। जय। और महारानी मंदोदरी के नाम स्मरण करना शाम सवेरे बहुत कल्याणकारी बताए गे हे। ओमा शामिल हे गा, पंचकन्या म शामिल हे। ये छोटे मोटे बात नोहे। आज तक के न तो कोनो ल पंचकन्या म शामिल करे गे हे और न पंचकन्या म शामिल करे जाए। काबर? पंचकन्या काबर? तो पांचे झन हे गिन के। कुंती, द्रौपदी बहुत किस्मत वाली हे, जेन सास अउ बहू शामिल हे। हैं? ये बात ल बोलथंव मैं, बेटा अउ बहू भर के रास बरग ल जोड़थे सब। उहीच रास बरग ल मिलाथे, बेटा अउ बहू भर के, सास बहू के रास बरग ल आज तक मिलातिन कहिथंव का, इसे एकर सेती मंच में बोलथंव, हो सकथे मोर शब्द कहूँ काट कर दे। लखन श्री रामचंद्र की जय। हैं? काबर? सास भी कभी बहू थी। अब वो नवा बहू आए हे, तो काकर छत्र छाया में रहना हे, काकर मार्गदर्शन में, तो वो सियनहिन के मार्गदर्शन में रहना हे, तो पटही कब? तो जब रास बरग मिलही, तब। ऐसे निवेदन करता हूँ कि सास अउ बहू, जेन बहू लोग घर में आना हे, तो सास के रास बरग, ओकर रास बरग मिलाना बहुत जरूरी। लखन श्री रामचंद्र की जय। जय। फेर कभू कभू मुरझा जाथंव गा, इसने बैठ के कहत कहत, कोन मानही मोर बात ल, अइसे घलो लागथे। लेकिन नहीं, हो सकथे कभी कभी, हाँ, हाई फाई घलो हो सकथे गा। सियावर रामचंद्र की जय। सज्जनों, ये कलयुग हे। पोथी पतरा ल दियार खाथे, ग्रंथ परे हे गोड़ा मा, बाप कभू नहीं पहिरिस पनही, बेटा चढ़े घोड़ा मा। दूध दही हर गली म किंदरे, दारू बेचावय अटारी मा, सास बिचारी चूल्हा फूंकत हे त बहू खड़े दुआरी मा। सियावर रामचंद्र की जय। पंचकन्या म शामिल हे कुंती, मंदोदरी, कुंती, द्रौपदी, तारा, अहिल्या, महारानी मंदोदरी। अब रावण करा राम के विषय में बतावत हे कि ओकर से दुश्मनी, हाँ, झन कर। अब अभी तक के न राम ह लंका म गे हे अउ न मंदोदरी राम के दर्शन करे बर ए पार आए हे। लखन श्री रामचंद्र की जय। राम ल मंदोदरी देखे नहीं हे, लेकिन राम के बारे में बहुत ढंग से वह जानथे। माने पंचकन्या में ये सामर्थ्य हे, ये शक्ति हे, विलक्षण शक्ति हे। भगवान के माध्यम से विलक्षण शक्ति ओकर मन में समाहित हे। तारा, तो तारा घलो बाली करा के हे, सुनु पति जिनहि मिलेउ सुग्रीवा, अउ ते दो बंधु अतुल बल शिवा। नाम का हे? त राम अउ लक्ष्मण। वो काल के घलो काल हे, काल के कराल हे, कराल के विकराल हे महाराज। ओकर से दुश्मनी करना अच्छा नहीं हे। दुश्मनी कहूँ करे, हाँ, त फेर मरे। तैं हस त मैं हूँ, तैं नहीं हस त मैं नहीं हूँ। काबर? पति के, नारी के जीवन में महतारी हो, मात्र एके ठन देवता हे, एके ठन देवता हे। महतारी मन के जिंदगी में एके ठन देवता हे। आरती उरती होथे ना सत्यनारायण के, दुर्गा माता के, त ओला हिसाब लगाए करो। शंकर भगवान के आरती होथे त आखिरी में काय कहे जाथे? मैं हिसाब लगाए हूँ तब कहत हूँ। श्री अम्बे जी की आरती जो कोई नर गावे, त माता राम मन कति डहर जावे? नहीं, अतका झन बइठे भई, तो ओमन हिसाब लगा लो। ये सुने बात नो हे, माने मैं कहत हंव, ये बात मैं दिमाग म ले हंव। अब आरती ल तो सुने हंव गा, तो आरती ल सबो झन सुनथे। तेरा तुझको अर्पण, अब 10 रुपया नहीं निकले जेब ले। तेरा, कहना सहज बात हे सियान, हैं? सब कुछ तुझको सौंपता। हैं। कहे म का हे गा? त्रिगुण देव की आरती जो कोई नर गावे। मैं पाछू म खड़े खड़े मैं कहिथंव, माता राम मन कति जावे, कोन बतावे? त तुमन काकर आरती गाहू? ते हाँसथस गा? काबर हाँसथस? तो पति अगर देवता हे, हाँ, तो ओकरे आरती उतारे ना। हाँ, ओकरे आरती उतारे, आरती उतारना चाहिए पति देवता के। तब महतारी च मन भर अपन देवता के आरती उतारे। अगर तुंहर मन के वो देवता हे, हाँ, तो देवता के घलो तुमन देवी अव। लखन सिया रामचंद्र की जय। जय। पुनः मैं हाथ जोड़ के प्रणाम करत हंव। तुंहरे असन कोनो बहिनी के मन के मैं भाई हंव, ठीक हे, भतीजिन के कका हंव, त कोनो महतारी के घलो मैं ह बेटा हंव, ठीक। एकदम मैं एलियन बरोबर ऊपर ले नइ आयन हमन। जइसे चिखली हे गांव हे, हे ना? इहें त रिश्तेदारी हे, ओइसने टोनाटार ह गांव हे। जब अर्धांगिनी ह पति के आरती उतारत हे, पति के पूजा करत हे, पति के सम्मान करत हे, पति ल सुंदर सलाह देवत हे, हे ना? अउ हर सलाह ला, हाँ, जब पति के मानत हे, तो पति के भी कर्तव्य बनथे कि पत्नी के वह सम्मान करे, पूजा करे, आरती करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्गा मैया के आरती में हे गा, तुमको निस दिन ध्यावत, कोन कोन ध्यावत? हरि, ब्रह्मा, शिवरी। ठीक, अब बात सिद्ध हो गे। काबर भारत के कानून ल प्रमाण चाहिए, प्रमाण हे, सबूत हे तोर करा, हाँ, तो कुछ आगे बढ़े जा सकथे। अउ सबूत नहीं तोर हाथ में, हाँ, तो कलेचुप बइठे रह। एकर सेती मोला सब बोले लागथे। ओम जय अम्बे गौरी, मैया जय श्यामा गौरी, तुमको निस दिन ध्यावत। अब बता, पति देवता ह पत्नी के पूजा करथे, करत हे? कभू कभू सुने ल मिल जाथे, कोनो महतारी मन बनेच भन्नाय रहिथे ना, तब सुनथंव हमर गांव दाई, इहाँ के बात नो हे, वहाँ पर में हे। कका कहाँ गे हे काकी, अइसे पूछ परिस। तब फेर काकी सुने, ओतके बेर बंदना ओकर। वो तो मुड़ म राख राख निकले हे गा। मुड़ म राख राख निकले हे, कहाँ गे हे कोई अता पता, हैं? वो पति हो, वो पति हे, हैं? वो पति के पता नहीं हे। आवन दे, ओकर आरती ल उतारिहंव। अब होही ओकर आरती। अब वो के अंत तक होही आरती, मैं नहीं जानंव। एक बार महतारी मन बर ताली बजाओ। ये सब शब्द ल सब झन सुनत हव सियान, मैं बोलत हंव त अइसे लगे जाना माना कोई विलक्षण शब्द बोल दे, नहीं बोलत हंव विलक्षण शब्द। ये तो गौंखरा गोठ हे, हर घर के गोठ हे। लखन सिया रामचंद्र की जय। पति ही व्रत है, पति ही तप है, पति ही है करतार। तो पंच कन्या में शामिल हे मंदोदरी ह, पांच झन कन्या हे, अउ वे पंच कन्या मन ला विधवा होए के बाद भी दुनिया विधवा के रूप में स्वीकार नहीं करे, विधवा नहीं कहे, पांचों झन ला विधवा नहीं कहे। ये बहुत बड़ी उपाधि हे। त का माने गे हे? कन्या माने गे हे। ठीक, गंगा जल के समान परम पवित्र स्थान मिले हे। ओ स्थान में महारानी मंदोदरी हे सियान, जिकरे मन के नाम के सुमरन करना शाम सवेरे बहुत कल्याणकारी हे। नहीं तो कन्या काला कहिथे, जतका बेटी मन बइठे, मोरो दू झन बेटी हे, एक झन बेटा हे। कन्या काला कहिथे, शादी के पहिली कुमारी कहलाथे, त पिता के बंधन म रहिथे। शादी के बाद ओह ककरो प्राण प्यारी कहलाथे, अब पति के सुरक्षा म रहिथे। अब वो कुमारी नहीं कहलावे, अब वो डायरेक्ट ककरो प्राण प्यारी कहलाथे। बेटी बेटा जनम देथे धरा धाम में, तो अब डायरेक्ट वो महतारी कहलाथे, सुपुत्रवती कहलाथे, सौभाग्य कांक्षिणी कहलाथे। और पति देवता जब बीच मझधार में साथ छोड़ देथे, तब विधवा कहलाथे। जब दाना पानी उठ जथे, तो अब वह स्वर्गीय कहलाथे। पांच पइत मरथे महतारी मन। प्रेम से बोल समस्त मातृ शक्तियों की जय। और तब सियनहिन मन किथे नारी जनम, हाँ, नारी जनम झन देते। काबर नारी के दुख ल नर कभी जानबे नहीं करे। पग पग मा कांटा बारी, छिन छिन जिनगी लाचारी। पग पग मा कांटा बारी, छिन छिन जिनगी लाचारी। नारी के अगिन परीक्षा, कब लेबे तैं बनवारी। पग पग मा कांटा बारी, छिन छिन जिनगी लाचारी। पग पग मा कांटा बारी, छिन छिन जिनगी लाचारी। नारी के अगिन परीक्षा, कब तक लेबे बनवारी। मा कांटा बारी, छिन छिन जिनगी लाचारी। पग पग मा कांटा बारी, छिन छिन जिनगी लाचारी। नारी के अगिन परीक्षा, कब तक लेबे बनवारी। प्रेम से बोल मोर मुकुट बंसी वाले की जय। जय। अचानक लाइन सुरता आ गे। नारी के अगिन परीक्षा, कब तक लेबे बनवारी। पग पग मा कांटा बारी, छिन छिन जिनगी लाचारी। और तब सियनहिन मन के मुंह ले निकलथे, नारी जनम झन देते भगवान, झन देते। आज महारानी मंदोदरी कितना सुंदर बोले हे। राधेश्याम शर्मा जी हे महाराज, और उत्तर प्रदेश वाले, अपन रामायण में लिखे हे, और ओकर लिखे रामायण के बहुत बोलथों, और प्रसंग आथे तब बोलथों। हे प्राणनाथ, हे प्रजानाथ, ये मंदोदरी के शब्द हे, लेखनी महाराज राधेश्याम शर्मा जी के और प्रस्तुति मोरे। हे प्राणनाथ, हे प्रजानाथ, हे भूमंडल के भूप प्रभु। मेरी आंखों में घूम रहा अब घोर प्रलय का रूप प्रभु। तैंहा हनुमान अउ अंगद ला अइसने बेंदरा अइसे किथे, बेंदरा बेंदरा किथे, ढुल बेंदरा हे वो, कुकुर ला देखही त भाग जाही। ओकर पिटान परी त निशाचर मन भागे। हैं? वो कोई साधारण बानर नो हे। ठीक हे? त तेन ओमन हमर भांटा भाजी हे, खाजी हे, रेंगती खा देबो, ओसना नो हे महाराज। अकेल्ला आय रिहिस हे हनुमान जी ह लंका में। ठीक हे? डंका बजा के चल दिस, नंगारा बजा के चल दिस, खुरखुन मता के चल दिस। बगीचा ल उजार दिस, निशाचर मन ल मार दिस, हैं? अउ तोरे नजर के सामने पूरा लंका ल भुर्री अस बार दिस। कतको झन के जर बोखार ल घलो उतार दिस। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। हैं? बगीचा के जब निशाचर मन ल परिच ना, तो दूरिहा म रिहिन ते मन भागत गिन। महाराज, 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 महाराज। काय हो गे रे? जान दे प्रभु, जान दे प्रभु। त मैं काबर जान दूहूं रे? नहीं, नहीं, ओसने नहीं कहात हंव। भारी पिटान परे हे प्रभु, भारी पिटान परे हे। कोन ल पिटान परे हे रे? त जेन ल परे हे ते मन उहें परे हे। जेन ल परे हे ते मन उहें परे हे। अच्छा, ओमन ल पिटान परे हे? हाँ, त कइसने हे ओमन? बेजान परे हे। त तुमन रे, त हमन दूरिहा म रहे हन, हमन लौछारहा पाए हन, अउ लौछारहा पाए हन, त हम इहाँ तक आए हन, अउ जउन बनिस अपन पातर पनिया सोर संदेश ल सुनाए हन। डाल बानर ने हैरत में सबको बगीचे में उत्पात कर दिया है। डाल बानर ने हैरत में सबको। त तें ह अंगद अउ हनुमान ल अइसने साधारण बानर कहिथच महाराज, मंदोदरी के कहे के भाव हे। अंगद से जिनके सेवक हैं, वे कैसे मारे जाएंगे। अंगद से जिनके सेवक हैं, अंगद से जिनके सेवक हैं। अभी अंगद ओ पार गे नहीं हे, लंका पार कहाँ गे? पुलिया नहीं बंधाय अभी। बानर सेना समुद्र करार में आय भर हे, पहुंचे सागर तीर, ये दोहा लिखाय हे। अंगद के बारे में घलो बोलत महारानी मंदोदरी। अंगद से जिनके सेवक हैं, वे कैसे मारे जाएंगे, वे कैसे मारे जाएंगे, वे कैसे मारे जाएंगे। तुम लड़के, तुम लड़के जिन्हें समझते हो, वे लड़के तुम्हें हराएंगे। तुम लड़के जिन्हें समझते हो, वे लड़के तुम्हें हराएंगे। तुम लड़के जिन्हें समझते हो, वे लड़के तुम्हें हराएंगे। तुम लड़के जिन्हें समझते हो, वे लड़के तुम्हें हराएंगे। राम है पालन करता, मन राम भजो। राम पालन करता, मन राम भजो। राम सब दुख हरता, मन राम भजो। राम सब दुख हरता, मन राम भजो। पाप से बढ़कर दुनिया में, पाप से बढ़कर दुनिया में न भारी कोई और, धरा पर आज प्रभु श्री राम आ गए। राम पालन करता, मन राम भजो। राम सब दुख हरता, मन राम भजो। मन प्रेम से बोल सच्चिदानंद भगवान राम की जय। अच्छा, एक बहुत सुंदर समाचार यहाँ तक के आय हे। मानस मंडली हे ना, रामायण समिति के हमर 65 वर्ष पूर्व, 65 वर्ष पूर्व के प्रथम संस्थापक आदरणीय सम्माननीय परम श्रद्धेय परम पूज्यपाद महाराज गुरुदेव पिता श्री हमर दुर्गा प्रसाद शर्मा जी के तरफ ले ये आशीर्वाद हे आपके। 50 रुपये सप्रेम भेंट समर्पित आपके श्री चरण कमल में कोटिश नमन, सत सत नमन, समस्त कुटुंब परिवार की जय। जय। है ना, भगवान स्वस्थ और स्वच्छ जिंदगी और बहुत लंबा उमर आप ला प्रदान करे। लंबा उमर आपके रही तो आपके आशीर्वाद घलो हमला बहुत दिन ले मिलही। लखन श्री रामचंद्र की जय। जय। और श्रीमती माता श्री मान कुंवर पाल के तरफ ले 21 रुपया सप्रेम भेंट समर्पित। प्रेम से बोल समस्त पाल परिवार की जय। जय। तो सीता घलो ह माई हे, जतका एती बइठे नजर भर तेनो मन ह माई हे। बोले रे हूँ हूँ, तेकर सेती सुरता करिस बालक दास। ये सब बोले बोले शब्द ल बोलथंव, संतन सन कछु जो सुनेउँ अउ तुम्हें ही सुनावउँ सोई। ठीक? तो माई एके ठन हे, माई तो कतको कन हे। माई माने माँ, ओ माई बैठी हे ना, अइसे नहीं कहिथे। अब मैं कोनो नहीं कहत हूँ, यहाँ हूँ, उसने मोर बोले के ढंग हे। ओ माई, अरे कुछ दो ना, रोटी है तो रोटी दो, चावल है तो चावल दो। ओ माई, परदेसिया मन आके दुवारी में कहिथे गा। ओला मैं अपन छत्तीसगढ़ी में बोलथंव, तुमन देती बैठते हो भैया मन ह, एती कोन बैठी वा? दाई माई मन, बहिनी माई मन अउ बेटी माई मन, तो हो तो गे तीन माई, नहीं होगे गा? दाई माई, बहिनी माई, बेटी माई, बूढ़ी माई, काली माई, कंकाली माई, कराली माई, बिकराली माई, भन्ना गे ककरो बर त फेर चंडी माई। होगे? अउ कोन माई? ये दे अभी अभी गिस हे, नहीं गिस हे? 9 दिन के दुर्गा माई। मोर माटी के दाई दुर्गा, मैं निक निक तोला बनावंव। वो माई हे। तो उही ल मैं कोनो दिन बोले रहे हूँ, अगर एमन माई हे, त फेर हमन कोन हन? त हमी मन तो पीला हन। कइसना पीला हन? त बाबू पीला हन। लखन सिया रामचंद्र की जय। जय। एमन माईच रही, अउ हमन ह पीलाच रहिबो, अउ पीला ह कभी भी माई के बराबरी नहीं कर सके। लखन सिया रामचंद्र की जय। पीला ला, अच्छा, जेन जगह माई, तेन जगह पीला। अब दूनों जोड़ के बोल दे, त माई पीला। एमेर कोन कोन बइठे हे? माई पीला। एक बार ताली बजाओ। लखन सिया रामचंद्र की जय। अतकेच बोले बर 501 रुपया दे बालक दास। अब एती गावत बजावत हो, तेकर सेती अलग दिही। लखन सिया रामचंद्र की जय। सज्जनो, ये शब्द हे तेमन बहुत, अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप गा। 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 मोर भाखा संग दया मया के, मोर भाखा संग दया मया के, सुघर हवय मिलाप गा। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप गा। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप गा। मोर भाखा संग दया मया के, मोर भाखा संग दया मया के, सुघर हवय मिलाप गा। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप गा। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप गा। अउ जेन देश म हवन तेनो ह माई ए, भारत माता की जय। जेन स्टेट म हवन तेनो ह माँ ए, छत्तीसगढ़ महतारी की जय। सज्जनों, आज कितना सुंदर बोले हे महारानी मंदोदरी ह। तो जेन सुंदर रहिथे ना, तेन सुंदर बोलथे, अउ सुंदर बोलथे, तेकर सेती दुनिया दुनिया बोलइया ल सुंदर बोलथे। उही म घुमा दे बात ला। कभू कभू सुनने वाला घूम जाथे। जेन सुंदर रहिथे, तेन ह सुंदर बोलथे, अउ जेन सुंदर बोलथे, त दुनिया दुनिया ओला सुंदर बोलथे, माने बोलइया ल बोलथे। लखन सिया रामचंद्र की जय। क्या गाथे भाई, क्या बजाथे, कितना सुंदर बूता काम वो ह करथे, कितना सुंदर सबके सामने हाथ जोड़ के नमन भजन करथे। सुंदरता के हर जगह सम्मान होथे। अंगद से जिनके सेवक हैं, वे कैसे मारे जाएंगे? तुम लड़के जिन्हें समझते हो, वे लड़के तुम्हें हराएंगे। वो आवत ते मन कोन हे? उधर से जो आ रहे हैं, वो कौन है? लड़के। वो नोनी मन उही डहर देखथे, नहीं कहा तो नोनी हे कोनो ला। तुमन एती, एती देखथे। ओती देखथे। पूछथे, ये मन पूछथे, उधर से जो दो चार आ रहे हैं, कौन है वो? आवाज सुनाई दे रही है? वो दो चार लड़के हैं। वो आने वाले कौन हैं? लड़के। और कहाँ से आ रहे हैं? तो लड़के। देख, दू अर्थ हो गे। आवत ते मन कोन हे? लड़के। तो कइसे आवत हे? लड़के। माने लड़ भिड़ के। विचित्र विचित्र शब्द हे गा। हरना है तो निज दोष हरो, सीता का हरना ठीक नहीं। करना है तो शुभ कार्य करो। अइसने काम होना चाहिए, भले साल में एके बार हो। करना है तो शुभ कार्य करो, चोरी का करना ठीक नहीं। शुभ कर्मों के करने से घर में प्रकाश हो जाता है। पर नारी को घर में लाने से घर का विनाश हो जाता है। ये राधे श्याम रामायण के पुराने जमाना में सियान मन के मुँह ले सुने रहे। नारी नारी मत कहो, नारी नर की खान। कोनो नरक के खान घलो कहिथे, कइसे कहि डरथे भाई? मैं आज तक नहीं बोले हूँ, सुनो। जेने महतारी के द्वारा मोर जनम होय हे, सारी दुनिया के जे उत्पत्ति होय हे, तो कइसे नरक के खान हो जाही गा? वो नर की खान हे वो। कैसे कैसे नर की खान हे? अरे जेन महतारी कौशल्या राम असन बेटा ल जनम दे दिस, तइसना नारी। ठीक? नर के खान हे। कोन हे राम हा? नरोत्तम हे, नर में जेन उत्तम हे, तेकर खान हे। ध्रुव प्रहलाद ल जनम देने वाली कयाधु प्रहलाद के महतारी हे, ठीक? अर्जुन, पांचों पांडव, कतेक वर्णन करबे। नारी नारी मत कहो, नारी नर की खान। नारी से नर होत है प्यारे, ध्रुव प्रहलाद समान। अउ तब लाइन पूरा होथे सियान, अउ नरक की खान कहूँ कहि देस, त नीचे लाइन बिल्कुल जुड़बे नइ करे, अर्थ के अनर्थ होय। पुनः मैं प्रणाम करत हूँ समस्त मातृ शक्ति मन के। पर नारी, ये पुराना शायरी आय, पर नारी पैनी छुरी, कोई मत लावो अंग। रावण के 10 शीश कटे पर नारी के संग। लखन सिया रामचंद्र की जय। इही बात ल मंदोदरी अपन शैली में बोलत हे, अउ उही प्रसंग ल मैं अपन शैली में बोलत हूँ। मोर बाद वाले मंडली आही, वो अपन शैली में बोलही। कितना सुंदर बात हे। खाओ तो छको मत, बोलो तो बको मत, देखो तो तको मत, अउ चलो तो थको मत। नौकरी के लालच में एक झन दौड़ दिस, त ओकर बर पहिली प्रैक्टिस करे रहिबे त होथे गा। हाँ? मोला 5 घंटा ल कुर्सी में बिठा ले, खुसमुसावँव नहीं मैं। हाँ, आधा, मैं हिसाब लगा दे रहे हूँ। 7 घंटा रामायण गाए हँव एक बैठक में, त मोला अनुभव हे। अब अचानक बइठ कहिबे, हाँ, त मैं उठेच नइ सकँव। अब उठबो करहूँ, हाँ, त दुनिया ल उठ जाहूँ। लखन सिया रामचंद्र की जय। दुनिया ल काबर कहिहूँ गा? हैं? आज का रामायण ल कोन सुनथे कहिथे? रीवाडीह ले मोर छोटे भाई, हे ना, सुरेश कुमार यादव जी आए हे, एक बार आशीर्वाद स्वरूप ओला, ओकर बर हाथ ताली बजा दो भाई। हृदय से बहुत बहुत शुभ आशीर्वाद, लखन सिया रामचंद्र की जय। जय। अउ मोर कामता भाई बर घलो, जेकर साउंड सिस्टम हे, ओकरो बर ताली बजा दो, लखन सिया रामचंद्र की जय। ये प्रेम हे गा, जे रीवाडीह ले इहाँ तक के, हाँ, हंफरत लहकत आए, पानी उनी पियाएन, तब एती आएन। लखन सिया रामचंद्र की जय। सज्जनों, आज खाओ तो छको मत, बोलो तो बको मत, चलो तो थको मत, देखो तो तको मत। एके दिन ते 15 किलोमीटर दौड़बे, जाबे, अउ एके उही दिन तुरंत वापस 15 किलोमीटर आबे। त ले बता, त आदमी के पाँव पाँव लोढ़ियाही, नइ लोढ़ियाही गा? हाँ? रोज प्रैक्टिस कर, थोक थोक ओहेला बढ़ावा जा। एवरेज ल बढ़ावा जा। अबे दे, मोर बैठे के आदत हे, बचपन से भी हे बैठे के आदत। मैं 7 घंटा भी एक बैठक में रामायण गाए हँव, 5 घंटा ल कुर्सी में बिठा ले अइसने, का तकलीफ हे गा? हैं? लोड ल अपन ओ संभाले, तोला का तकलीफ हे? मोर कहे के तात्पर्य सज्जनों, देखो तो तको मत। भगवान आँखी ल काबर दे हे? त देखेच बर तो दे हे। त सुंदरता काय हे? त महतारी मन तो सुंदरता के स्वरूप हे, ममता के मूरत हे, सुंदरता के सूरत हे, अउ सुंदरता के दर्शन होना चाहिए। नजर अगर अच्छा हे, तब नजरिया अच्छा हे। नजरे कहूँ तो ठिकाना में नहीं हे, त नजरिया घलो ठिकाना में नहीं। खतम बात। लखन सिया रामचंद्र की जय। देखे ना, मोर हाथ ह पूरा सर्कस कस लाइट घूमत रहिथे, जतका दूरिहा ल बइठे रहिथे। हाँ, तइसे में कोनो जमावे घलो नहीं, कोनो उंघावे घलो नहीं, पूरा स्टैंड रहिथे। कई को हाथ ही हुआ लचरी के। ज्यादा कुमार, लखन सिया रामचंद्र की जय। हैं? अउ उसने होना चाहिए, काबर सबके नजर मोर ऊपर, त मोर नजर सबके ऊपर। महारानी मंदोदरी के कहे के भाव हे, हरना है तो निज दोष हरो, सीता का हरना ठीक नहीं। करना है तो शुभ कार्य करो, चोरी का करना ठीक नहीं। सियान मन कहे, बेटा रे, चोरी करबे त लात खाबे, बूता करबे त पेट भर भात खाबे, अतको ल नी मानबे, हाँ त देख लेबे, कोनो न कोनो दिन धोखा खाबे। समोसा थोरे खाबे, धोखा खाबे। डोसा खाबे? नहीं, तो धोखा खाबे। हाँ, धोखा खाबे, डोसा नहीं खा, धोखा खाबे। सज्जनों, शुभ कर्मों के करने से घर में प्रकाश हो जाता है, पर नारी को घर में लाने से घर का विनाश हो जाता है। अब हम दो लाइन अउ जोर से सियान मन। नारी के कारण महाभारत जैसा युद्ध हुआ। हुआ। एक द्रौपदी के कारण कौरव पांडव लड़ कट के सिरा गे। एक नारी के कारण जलंधर खतम हो गे। नारी के कारण बाली दुनिया ले निकल गे। अनुज बधू भगनी सुत, हाँ, अनुज बधू भगनी सुत, हाँ, सुन सठ कन्या सम ये चारी। अनुज बधू भगनी सुत नारी, चारी नो हे, नारी हो। अनुज बधू भगनी सुत नारी, और सुन सठ कन्या सम ये चारी, बेटी के समान ए मन। अउ इन्हीं कुदृष्टि बिलोके जोई, हाँ तो ताही बधे कछु पाप न होई। ए हरे सियान। तो आज माता मंदोदरी के कहे के बहुत सुंदर भाव हे। शुभ कर्मों के करने से घर में प्रकाश हो जाता है, पर नारी को घर में लाने से घर का विनाश हो जाता है। नारी के कारण महाभारत जैसा युद्ध हुआ, नारी के कारण राम लंका चढ़ी आयो आयो है। नारी के कारण नारद जी बानर जैसा रूप पायो। नारी के कारण भगवान शंकर भस्मासुर को जलायो है। नारी के कारण, केंद्र बिंदु में कोन हे? तो मात्र नारी हे। एक के कारण अनेक निकल गे दुनिया ले। एकर सेती हाथ जोड़ के नमन करे जाथे। सब जगह महतारी मन के सम्मान होना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। सजा लई पूजा की थाली, सजा लई पूजा की थाली। जय जयकार करे नर नारी, जय जयकार करे नर नारी। सजा लई पूजा की थाली, सजा लई पूजा की थाली। जय जयकार करे नर नारी, जय जयकार करे नर नारी। धूल चरणों की माथे लगाए हो, चलो मैया के द्वारे। धूल चरणों की माथे लगाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। निबुआ नारियल फूल चढ़ाए, निबुआ नारियल फूल चढ़ाए। चूनर माँ को लाल ओढ़ाए, चूनर माँ को लाल ओढ़ाए। निबुआ नारियल फूल चढ़ाए, निबुआ नारियल फूल चढ़ाए। चूनर माँ को लाल ओढ़ाए, चूनर माँ को लाल ओढ़ाए। सतरंगी चूड़ियाँ चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। सतरंगी चूड़ियाँ चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। द्वारे। चलो मैया के द्वारे। चलो मैया के द्वारे। चलो मैया के द्वारे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। समस्त मातृ शक्तियों की जय। जय। हमर परम प्रियवर श्रीमान बालक दास मानिकपुरी जी, मंजू मानिकपुरी, समस्त मानिकपुरी परिवार के तरफ ले बताए ना, अभी अउ दिही कहिके। वो संग छोड़ो नहीं, अउ देथे। 101 रुपये समस्त हमर मानिकपुरी परिवार के तरफ ले, जितना सम्मान करूं कम हे। एक बार सम्मान में ताली बजा दव। लखन श्री रामचंद्र की जय, सतगुरु कबीर साहेब की जय, साहेब बंदगी साहेब। सम्माननीय हमर दीनदयाल निषाद जी के तरफ ले 21 रुपया सप्रेम भेंट समर्पित। प्रेम से बोल समस्त निषाद परिवार की जय, लखन श्री रामचंद्र की जय। अउ हाँ, अभी हमर बूढ़ा देव परिवार ले आए हे, बहुत लेट से आथे। पूनाबाई ध्रुव के तरफ ले 21 रुपया, ईश्वर निषाद, कुमारी माया 21 रुपया, रुक्मणी धीवर 51 रुपया, रमौतीन प्रजापति 21 रुपया, प्रीत और सदानंद आप दोनों के तरफ ले 11 रुपया सप्रेम भेंट समर्पित। आप सबके सुंदर भाव में बारंबार नमन करत हौं। लखन श्री रामचंद्र की जय। जय। ताली बजाए में कंजूसी नहीं करना चाहिए, अइसे सुने ल मिलथे। काबर चुस्ती दुरुस्ती तंदुरुस्ती बने रथे, है ना? अउ ब्लड सर्कुलेशन, तो ब्लड सर्कुलेशन घलो बढ़िया रहिथे। अइसे उंकर सम्मान हो गे, जिंकर नाम म ताली बजाए हव, ओमन हमर सम्मान करिन हे। ठीक, अइसे सबके सम्मान होना चाहिए। लखन श्री रामचंद्र की जय। आज राम से जेन विरोध करही, ओकर कल्याण नहीं होवय। अच्छा, भगवान राम के बान ह कइसना हे? तेने भगवान राम के बान हे तेन ह, ओ तो प्रभु सांप के समूह के समान हे। अउ राम करा कइसना कइसना बान हे, सब झन जानत हव। तरकस ले निकलथे एक ठन, अउ धनुष म जब संधान होथे त 10 ठन, अउ मंत्र अभिमंत्रित करके जब बान ल छोड़थे राम ह, हाँ, त फेर ठड़बुंदिया पानी हो। अउ ठड़बुंदिया पानी ल कोन गिनही गा? बूंद ल? हैं? मंत्र सांचा हे सज्जनों, पिंड हर कांचा हे। जयंता प्रसंग में देख, वो लिखा हे, प्रेरित मंत्र, ये लिखा हे, प्रेरित मंत्र कचरा के धनुष हे, अउ कचरा के धनुष में कचरा के बान संधान करे हे राम ह। सारंग धनुष में बान संधान करतिस, त तरकस ले बान संधान करतिस, ये मोर विचार हे। अउ बाकी सियान मन हिसाब लगा लो। जब भाई, जब कचरा के बान बन सकथे, तो कचरा के धनुष घलो बन सकथे। हाँ, तब वो मैचिंग घलो होही गा। कचरा के धनुष म कचरा के बान, सारंग धनुष म कइसे कचरा के बान चघाही गा? नहीं फबे हो, मेल खाबे नहीं करत हे। हैं? फेर ओतका बेर भगवान ह धनुष उनुष ला धरे नहीं रहिसे। सीता के श्रृंगार करत रहिसे, श्रृंगार रस के कथा हे। वो अपन जगह माढ़े रहिसे धनुष ह, बान ह अपन जगह माढ़े रहिसे। लड़ाई के मैदान में जाही तब वो जगह धनुष बान के अउ जे जरूरत पड़ही। सज्जनों, सींक धनुष सायक संधाना, सींक एके बार लिखा हे, अउ एके बार सींक म धनुष अउ बान दुनों लिखा हे। प्रेरित मंत्र ब्रह्म सर धावा, अउ चला भाजि बायस भय पावा। ठीक हे। चला रुधिर रघुनायक जाना, सींक धनुष सायक संधाना। अउ मंत्र पढ़ के छोड़िस, त का बान बन गे हो? ब्रह्म बान। त ब्रह्म बान काबर बन गे? छोड़े हे तेन कोन हे? ब्रह्म हे, ब्रह्मा नो हे। ब्रह्मा ल जन्म देने वाला ब्रह्म हे। अलग-अलग शब्द हे गा। राम के नाम के प्रसादे म ब्रह्मा सृजन करथे, विष्णु पालन करथे अउ भगवान शंकर सकला जतन करथे। अइसे कहे म जादा आनंद आथे गा। संहार करथे कहिबे न तो गय, चौपट हो गयो तो। सबके सकला जतन करथे अइसे। नाम प्रसाद शंभु अविनाशी, साज अमंगल मंगल राशि। जासु नाम बल शंकर काशी, देत सबहि सम गति अविनाशी। अउ आज अगर नजर भर तुंहर दर्शन मिलत हे हमन ला, त काकर परसादे म? राम नाम के परसादे म। दू अक्षर राम नाम के परसादे म। मैं रामायण नइ गातेंव, त जयकांत फोन कहाँ करतिस गा? 3 साल होगे तइसे लागथे। हैं? नहीं होगे 3 साल? चल होगे, 3 साल पूर गे। लखन सिया, ओ गौर से देखत हो, लखन सिया रामचंद्र की जय। एक आधो साल आड़ नइ करबो गा। सज्जनो, आज अनेकों बान चलथे। सन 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 सन, गन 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 गन, सर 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 सर, गर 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 गर। अउ राम के बान ह जेन जगह बर निकले त ओ जगह म जाए, अउ जेन काम बर जाए ओ काम ला पूरा करे, ओ काम ला पूरा करके फेर वापस खोसरा म आके खुसर जाए। हाँ, बिल्कुल छत्तीसगढ़ी हे। हाँ, लीला म नान नान लइका मन, उहू मन ह मोरो बर खोसरा निकाले। लखन सिया रामचंद्र की जय। ओ पाट उट कहीं नइ रहय। अउ जेकरे पाट नइ रहय ना, तेने मन अच्छा अच्छा पहिर के बइठे रहिथे। दर्पण उही मन धरे रही, वइसे से देखत रही। लखन सिया रामचंद्र की जय। हला कान हे काय करे मंडली वाले मन। सज्जनो, माने राम के बान ह लहुटय, तोर हमर बान ह मुंह ले जुबान निकल गे, धनुष ले बान निकल गे, अउ शरीर ले प्राण निकल गे। ये शब्द ल बोले जाथे, सब झन जानत हव। शरीर ले प्राण निकल गे, नइ लहुटय। अब कभी-कभी धोखा हो जाथे गा, ओ तो नहीं है, चल भाई, उड़ाओ, उड़ाओ। अउ कोन कोन ला फोन करना हे, फोन उन करो। चलो, बोहो मनी, चलो उठाओ। ओ मरघटिया म पहुंचे, भगवान घलो उठ के बइठे। मरघटिया पहुंचे गा, चेतना आ जाथे, अउ ओकर जी छूटे छुटाए नइ रहय। अचानक करंट सप्लाई हो जाथे, उठ के बइठथे, देखथे, ओ कहाँ ला डरे मोला रे? मनीराम, कहाँ ला डरे रे? ए, तोला तो नइ हे कहात हे। कइसे नइ कहात रे? मैं तो हवंव। तीन तीन पैंत देही तू सब पियाए, हमर पारा के सियनहिन जियत रिहिस। ओ दे, ओ दे, बतात हे, ओ दे। 3 साल ले पिए हे कि गुहू बतात हे। माने, ओ धोखा हो जाथे गा? नहीं हे, नहीं हे, नहीं हे। उठ गे, उठाओ। उठ गे हे, उठाओ। अरे नहीं, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। बाल न बांका होता उसका, बाल न बांका होता, जिसका रक्षक दया निधान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। जो निर्धन है, जो निर्बल है, वो है प्रभु का प्यारा। जो निर्धन है, जो निर्बल है, वो है प्रभु का प्यारा। जिसका न कोई संगी साथी, ईश्वर है रखवारा। जिसका न कोई संगी साथी, ईश्वर है रखवारा। दीप दया का जलाते चलो। दीप दया का जलाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। राह में आए जो दीन दुखी। राह दीन दुखी। गले से लगाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। ज्योति से ज्योति जगाते चलो। ज्योति से ज्योति जगाते चलो। प्रेम की गंगा बहाते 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 चलो। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। तो भगवान राम के बान हा सांप के समूह हे महाराज, अउ निशाचर मन हा, त निशाचर मन हा ना मेचका बरोबर। निकर निशाचर भेख, एमा भेख लिखाय हे। हरी माने, तो हरी माने घलो मेढक होथे, बेंगवा घलो कहिथन, मेचका घलो कहिथन, भिंदोल घलो कहिथन, रंग रंग के नाम हे गा। हैं? अउ सांप काला खाथे? तो सांप ह तो मेचका ल खाथे। छठवीं कक्षा पढ़े ल जान करमंदा पैदल, छठवीं, सातवीं, आठवीं हें पढ़े, पांचवीं गांव तमे। तो ढोंढिया ह मेचका ल धर डरे हे। अब वो चिल्लावत हे, तो हमन ला छोड़ावत हन, तो हमर गुरुजी मना करिस, सुरता हे मोला, नहीं, मत छोड़ाव बेटा, मत छोड़ाव रे। वो छोड़ाहू तो कहे, तुमन इही में पढ़हू का रे? इही में पढ़हू खेत में, परिया में, स्कूल जाहू त नहीं जाहू? हाँ, जाबो। तो फेर खोद डरही ओला रे। वो सांप ओला अउ खोद डरही। काबर मेचका के रफ्तार ह सांप ले जादा नहीं रहे। एक बात, दूसरी बात ये बोलिस ओ ह, वो तो वैसे भी वो मेचका ल सांप के जहर ह लग गे। अउ जादा टाइम जिए घलो ह नहीं, जहर लग गे माने कोनो न कोनो बेरा में वो ह मरहीच। अउ तीसरी बात, तो वो तो ओकर खाजी हे, अउ खाजी तेकरे सेती वो ह धरे, भाई मत छोड़ाव, खान दे ओला। छठवीं पढ़त रहेंव, आज अब अतका दिन ले सुरता हे, माने सब दिन सुरता रही। मत छोड़ाव, मत छोड़ाव, खान दे ओला। अइसे गुरुजी कहे रिहिस मोर। आज भले गुरुजी दुनिया में नहीं हे, लेकिन ओकर शब्द दिमाग में हे। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। तो सज्जनों, मेचका चिल्लाथे का राम, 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 अइसे। एक दिन राम लक्ष्मण दोनों भाई सरयू तीर में नहाइस, त धनुष ल गड़िया दिस उही मेर अइसे। एक ठन मेचका गोभा गे अउ चिटपोट नहीं करे हो। धनुष ला निकालिस नहाए के बाद ना, ये काय लाल लाल दिखथे प्रभु तोर धनुष के नोक म? त कोड़िया के देखिन तो मेचका ह गोभा गे रहा। ज्यादा नहीं, उसमें हल्का से खरोंच आय रहा। एक आध बूंद खून इहू म लग गे रहा। तब भगवान राम कहिस, त चिल्लाते ते नहीं जी, मैं इही मेर हवं कहिके, इही मेर हवं कहिके चिल्लाते नहीं। तब मेचका कहिस, सांप ह धरथे तोर नाम ल लेथंव प्रभु, अउ तोरे धनुष में चपकाय काकर नाम ल लंव? प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। त भाई के लक्ष्मण, मोर नहावत हे, तैं धरे कर यार, बान ल तैं धरे कर भाई। हैं? एक से एक पढ़े सुने ल मिलथे सियाना हो। अच्छा, मतलब 1.5 घंटा हो गे, अउ हमर सुहेला क्षेत्र से मंडली वाले आए हैं। अउ सब ल समय देना हम सबके परम कर्तव्य हे, है ना? अउ आज विसर्जन भी हे, अउ कोई भी मंडली आए हे तो खाली हाथ यहाँ से। कुंवर सिंह वर्मा जी, घासन वर्मा, दिनेश कुमार वर्मा, वीणा वर्मा, जयकांत वर्मा, सुलोचना वर्मा, विवेक वर्मा, उमेश वर्मा, दीक्षा वर्मा, खुशी वर्मा, चंद्र प्रभा वर्मा, हमर समस्त वर्मा परिवार, आदरणीय सम्माननीय हमर वर्मा परिवार के तरफ ले, आप जम्मो झन के तरफ ले 501 रुपया सप्रेम में समर्पित। प्रेम से बोल समस्त वर्मा परिवार की जय। जय। उनकी श्रद्धा भक्ति की जय। जय। प्रेम से बोल यज्ञ भगवान की जय। जय। परिवार के जम्मो आधार स्तंभ मन ला, सियान मन ला मैं सादर प्रणाम करत हूँ। लइका मन ल हृदय से बहुत बहुत शुभ आशीर्वाद, जयकांत ल अउ ज्यादा, है ना, कोटि बार शुभ आशीर्वाद। लखन श्री रामचंद्र की जय। मैं जानबूझ के कहेंव गा, वो आधा घंटा कहे लगही च मोला कहिके। अब मैं 2 घंटा में कहूँ कहे रहितेंव, अले वो बदला कहिके, तो आधा घंटा वो ओवर चलन दे कहिते। मैं जानत रहेंव। काहे दुकान उकान में जाबे ना कहीं ले बर, तो 250 कहि दिहू पहिली, 250 कहि देथे, वो जानत हे ग्राहक 200 बोलही च। नहीं भाई, 250 ज्यादा होवत हे। एक काम करना, 185 लगा। नहीं गा, 185 खरीदी हे। तो आके 200 मार जाथे, वो छोड़ा छोड़ा 200 मार जाथे। मैं जानत रहेंव 2 घंटा मोला बइठे लागही कहिके, है ना। चलो, जब 1.5 घंटा पता नहीं चलिस तो आधा घंटा कहाँ पता चलही। मोर कहे के तात्पर्य हे, सब ल समय पति देव तुमसे विनती करती हूँ, प्राणनाथ अर्जी तुमसे करती हूँ। लंका में हो रहा तमाशा है, पति देव तुमसे विनती करती हूँ। प्राणनाथ अर्जी आज करती हूँ। लंका में हो रहा तमाशा है, पति देव तुमसे विनती करती हूँ। प्राणनाथ अर्जी आज करती हूँ। आँखों में छा रहा अंधेरा है, पति देव तुमसे विनती करती हूँ। प्राणनाथ अर्जी आज करती हूँ। अतुलित बल है उनकी बाहों में, अतुलित बल है उनकी बाहों में। न जाने कितने वीर हारे हैं, एक अकेले वीर त्रिशिरा को, एक अकेले वीर त्रिशिरा को, खरदूषण को भी संहारे हैं। काल से डरते नहीं, पीछे पैर करते नहीं, काल से डरते नहीं, पीछे पैर करते नहीं। राम जगत के जन्मदाता है, पति देव तुमसे विनती करती हूँ। प्राणनाथ अर्जी आज करती हूँ। ये कैसा हो रहा तमाशा है, पति देव तुमसे विनती करती हूँ। हाथ जोड़े अर्जी आज करती हूँ। पति देव तुमसे विनती करती हूँ। हाथ जोड़े अर्जी आज करती हूँ। पति देव तुमसे विनती करती हूँ। रावण हा सबके बात ल सुने अउ समझे घलो गा। हाँ, समझे घलो। 20-20 ठन कान रहिस हे गा, 20-20 ठन कान में कइसे नहीं समझही, है ना? अरे मान ले जाए 18 ठन कान कहूँ व्यस्त बतावत हे। आज के भाषा हे वो। कभी कभी मोबाइल बताथे ना व्यस्त, तो हो सकथे 18 ठन कान कहूँ व्यस्त बतावत रिहिस होही, तो दू ठन कान में सुनत रिहिस होही का कहिया के शब्द ले। सुनत घलो रिहिसे अउ समझत घलो रिहिसे, लेकिन रावण ककरो कहना ला धरत नहीं रिहिसे। काबर नहीं धरत रिहिसे? त बताने वाला मन हा राम के बारे में, भगवान ने कहे राम ला, अउ रावण का देख डरिस हे आँखी में? मृगा के पाछू पाछू दौड़त देख डरिस हे, एकर सेती नहीं माने होगा। हैं, ये कहइया मन जबरन ओला भगवान ही किथे। मैं देखे हंव भगवान उगवान एको ठन लक्षण ओकर म नहीं। भाई, भगवान होतिस तो असल मृगा अउ नकल मृगा के बारे म जान लेतिस, अउ उही मेर बइठे बइठे मार देतिस। तो जेन ला असल अउ नकल के पता नहीं है, असल अउ नकल के बारे में जेला जानकारी नहीं है, वो भगवान कइसे हो सकथे? भगवान नो है, साधारण इंसान है, जेन अपन पत्नी के कहना में माया के मृगा के पाछू पाछू दौड़त गिस। लखन सिया रामचंद्र की जय। पसंद अपनी अपनी, ख्याल अपना अपना। अब अपन आँखी में नींद आथे, दुनिया बोलथे अपन आँखी में नींद आथे। अब आँखी में देखथे ते तहो विश्वास होथे, अउ कान में सुनबे, हाँ, तहो विश्वास होथे गा। लेकिन समय समय के बाद दिनमान आदमी ओती मुँह करके खड़े रही गली में, त दुही हरे का मनीराम, कका हरे का, नोहे ओ गा, ओ नोहे, ओसना नहीं पहिरे वो, ओकर हेयर स्टाइल आने हे। देख, दिखत हे ओकर बाद भी विश्वास नहीं होवत हे, ठीक है? वही आदमी एती ल घूम देथे, ओती, एती मुँह कर देथे, वही ता, उहीच आँखी में आदमी देखत, उहीच ला। ठीक है, मैं बताया ना, मैं उहीच में घुमा देता हूँ, घोरन पार देता हूँ, एक शब्द में। उहीच आदमी है, उही आँखी है, अउ उहीच आँखी में उही आदमी देखत हे, तभो विश्वास नहीं होवत। अउ उहीच आदमी एती घूम देथे, उही ता हो गे। अरे फलाना वो जगह दू ठन गाड़ी हे, आपस में आमने सामने टकरा गे किथे का, हाँ, तो एक बार विश्वास नहीं होय। कब तक? जब तक कि आदमी घटना स्थल में जाके नहीं देखही, तब तक। काबर अइसनो होथे, मोटरसाइकिल हे, मोटरसाइकिल तो तिड़ी बिड़ी होगे भाई, दोनों चक्का अलग हो गिसे, फिर धन भगवान के, उनकर किस्मत भाई, भगवान बचाने वाला हे, फटफटी वाले मन ला खरोच घलो, अइसनो होथे त नहीं होय? होथे। तो कोनो कोनो घटना हा आँखी में देखबे तब विश्वास होथे, अउ कोनो कोनो कान में सुनबे तब विश्वास होथे। बादर करे हे, बादर ढांके हे, अउ जहाज जात हे, अउ जहाज नहीं दिखत हे, लेकिन ओकर आवाज कान में सुनावत हे, तो विश्वास होही त नहीं होही? जहाज नाहकत धनी तेन हे, होही। लखन सिया रामचंद्र की जय। हैं? अभी तीन ठन फटाका कोनो पारा में फोरही, तिहां तक सुनाही हो। अउ कोन फोरत तेनो नहीं दिखे, कोन मेर फोरत तेनो नहीं दिखे, कामा फोरत तेनो नहीं दिखे। लेकिन आदमी कही, मैं तो रहेंव बाबू में, तीन ठन फटाका फूटिस रे। स्पष्ट बोलही आदमी ह, बिना देखे बोलही। काबर कान में ओकर आवाज सुनाय। तो ये समय समय के बात हे, मैं दोनों पक्ष लेके बोलथंव। आँखी में देखबे तहो विश्वास होथे अउ बेरा बखत विश्वास नहीं होय, अउ कान में सुनबे तहो विश्वास होथे अउ बेरा बखत नहीं होय। लखन सिया रामचंद्र की जय। जय। आज सज्जनों, चल, अतका म हो जाही आधा घंटा। अहिल्या धीवर, काव्या धीवर 21 रुपया, प्रदीप बिसाहिन, लक्की, काव्या, मेघा, दाऊलाल निषाद, आप जम्मो झन के तरफ ले 25 रुपया सप्रेम में समर्पित। चम्मन, कल्याणी, धीरज, धनेश्वरी, मुकेश, त्रिवेणी, आप निषाद, समस्त परिवार की तरफ ले 21 रुपया सप्रेम में समर्पित। लखन सिया रामचंद्र की जय। जय। सज्जनों, आज एकरे सेती रावण ह ककरो कहना ला स्वीकार नहीं करे। हाँस दिस तहाँ ले। बिहसा नारी बचन सुनि काना, बिहसा नारी बचन सुनि काना, बिहसा नारी बचन सुनि काना, बिहसा नारी बचन सुनि काना। अहो मोह महिमा बलवाना, राम सिया रामा सिया रामा। अहो मोह महिमा बलवाना, राम सिया रामा सिया रामा। श्रवण सुनि साथ, श्रवण सुनि सठता कर बानी, राधे हो श्यामा। श्रवण सुनि साथ, राधे हो श्यामा। विदित अभिमानी राज ऊंचा मान। बिरसा जगत विदित अभिमानी राज ऊंचा मान। जो आवै मरकट कटकाई। जो आवै मरकट कटकाई। जो आवै मरकट कटकाई। जो आवै मरकट कटकाई। यहि विचारे निशिचर खाई। राम सिया रामा सिया रामा। यहि विचारे निशिचर खाई। राम सिया रामा सिया रामा। मोर मुकुट सिर गले बनमाला, केसर तिलक लगाए, केसर तिलक लगाए। मोर मुकुट सिर गले बनमाला, केसर तिलक लगाए, केसर तिलक लगाए। वृंदावन की कुंज गलिन में सबको नाच नचाए। हाँ, सबको नाच नचाए। हाँ, सबको नाच नचाए। श्री राधे गोविंदा, मन भजने हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन भजने हरि का प्यारा नाम है। जय नंद लाला, जय गोपाला, जय गोपाला मुरली वाला। जय नंद लाला, जय गोपाला, जय गोपाला मुरली वाला। गोपाला हरि का प्यारा नाम है, नंद लाला हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है, नंद लाला हरि का प्यारा नाम है। राधे गोविंदा, मन भजले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन भजले हरि का प्यारा नाम है। मन भजले हरि का प्यारा नाम है। मन भजले हरि का प्यारा नाम है। सियावर रामचंद्र की जय। अउ ये रावण अउ मंदोदरी प्रसंग के ही चौपाई हे। अवगुण आठ सदा उर रहहीं, नारी स्वभाव सत्य कवि कहहीं। तैं डरपोकनी हस मंदोदरी। मैं रेंगथंव त धरती डोलथे। हाँ, डोलथे। मैं चलथंव त धरती डोलथे। ओसने अंगद करा कहि परिस रावण ह, अरे बानर, तोला नहीं मालूम काकर से बात करत हस। मैं चलथंव त धरती डोलथे। अंगद कहिथे, चुप, उही पॉइंट ल सीखे हस। अरे कोई नवा आइटम बता न जी। हैं? कोई नवा आइटम बता। कई झन मोला कहिथे, चल न चाय पी के आबो, त कते कन हे चाय? हैं? 68 किलो के शरीर ल मैं अतका बड़ कप बर चाय बर लेगहूँ मैं? नहीं लेगहूँ। कोनो पान खाए बर चल कहिथे, मैं कहिथंव, एक गोरा पान ल तैं खुद धर के ले आबे। लखन सिया रामचंद्र की जय। हैं? कलाकार ला गली गली घूमे के नो हे। नो हे। हाँ, ये मोर पिताजी सिखाए। तूप ले गली में, तूप ले गली में, बेंदरा बन के किंदरत हे, कुकुर उकुर ल छुआ दिही। सियावर रामचंद्र की जय। विश्वामित्र का बोले रिहिस राम लक्ष्मण ला, तुमन गांव वाले मन ल मत देखो, जनकपुरी वाले मन ल मत देखो, जनकपुरी भर ल देखो, जनकपुरी वाले मन ल मत देखो। त राम लक्ष्मण पूछिस, त जब पुरी ल देखबो, जनकपुरी ल देखबो, त जनकपुरी वाले मन ल कइसे नहीं देखबो? तब विश्वामित्र कहिस, तुमन ओमन ल काय देखहू जी, ओमन तो तुही मन ल देखही जी। लखन सिया रामचंद्र की जय। ए हरे सियान, हैं? त अतका बड़ पान बर, एक कप चाय बर त इहां ले उहां जाबे, धर के ले आ। ये सिस्टम हे। लखन सिया रामचंद्र की जय। रावण ह विद्वान घलो रिहिस हे गा, वो अपन जगह में रिहिस हे, लेकिन अभिमानी रिहिस हे, ज्ञानी घलो रिहिस हे, अभिमानी घलो रिहिस हे। ये लिखाय हे शब्द, कई जगह लिखाय हे अभिमानी शब्द। बिहसा बचन सुनत, बिहसा जगत विदित अभिमानी। ए मेर के चौपाई हे। अउ दूसरे जगह के चौपाई ल मैं शुरू में उठाए हूँ। बिहँसा नारी बचन सुनि काना, अहो मोह महिमा बलवाना। नारी स्वभाव सत्य कवि कहहीं, अवगुन आठ सदा उर रहहीं। कतको पढ़े लिखे रही, अइसे रावण ह कहत हे, कतको पढ़े लिखे रही, कोई न कोई अवगुन कोई न कोई बेरा म प्रगट हो ही जाथे। ये नारी मन के स्वभाव हे, अइसे कहे हे मंदोदरी करा। हाँ, तो ओकर में अवगुन हे, तो आप मन में का हे, तेन ल बता दो ना आप मन। हैं? हमन दूसर के गलती देखथन, अपन गलती नहीं देखन। बुरा जो देखन मैं चला, बुरा न मिलिया कोय, जो दिल खोजौं आपना, फिर मुझसे बुरा न कोय। पार्वती पूछिस भगवान शंकर करा, माने मंदोदरी ह सारी लंकापुरी के कल्याण के विषय में शब्द बोले। महाराज, तैं गलती एक करे हस, सजा कोन भोगही? अउ कोन भोगे हे? अनेक ह भोगे हे। बगीचा उजर गे, कतको रखवार उहें मर गे, कतको सर गे, कतको भर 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 जर गे। तो गलती करथे एक, सजा भोगथे अनेक। हो गे? हाँ। हे दे महतारी मन हव सब, राहेर, जिल्लो, तिंवरा, चना, बटरी, गहूं, जांता म नहीं पीसथे गा। दरे के ल दरथे, पीसे के ला पीसथे। खैर, अब सब चलथे गा। कहाँ जाथस बेटा? पिसान पिसवाय ल जाथंव कहिथे, तो पिसान पिसई गे हे, तेला अउ कइसने पिसवाबे रे? गहूं पिसवाय ल जाथंव, अइसे कहे के। लेकिन हिसाब लगाओ भाई, पिसान पिसवाय ल जाथंव, गहूं पिसवाय ल जाथंव कहिथे। नहीं जी? हैं? ओ तरिया के पानी कइसने हे? तरिया के पानी हे, तरिया अटा गे, तरिया अटा गे कहिथे, तरिया नहीं अटावे, वो पानी रहिथे ना अटाथे। ये सब शब्द मैं अपन ढंग से बोलथंव, अइसे आय हो। वो पानी रहिथे ना अटा गे, अउ पानी अटा गे, हाँ, तब तरिया ह सुखा गे। लखन श्री रामचंद्र की जय। त जतका अंकरी जिल्लो तिंवरा ह दराथे, रम जाथे, ओकर भीतरी म जतका कीरा मकोरा रहिथे माता राम हो, वो सब ओकर संग म उहू दराथे, उहू पिसाथे, हाँ, तब रोटी लसाथे। लखन श्री रामचंद्र की जय। भाजी झर्राथव तो सबो कीरा झर जाथे, कहीं चेक होथे हो झर्राय के बाद? हाँ, अब इसमें कुछ कोई प्रकार से विघ्न बाधा नहीं है। अइसे चेक होथे भाजी? कतको एती चटकरी थे देती, तेने नहीं झरे। अउ सब ओमा चुर जाथे। खाथन काबर? वो दिखे नहीं, एकर सेती खाथन, दिखथे ना, ए दादा। काबर एक ठन भंडारा में बैठ के खात रहन, एक झन लइका हमरो संग बैठे रहे। वो भात ला अधिया डरे रहे, भात आधा हो गे हे, तब एक ठन कीरा दिखिस ओकर साथ में। नहीं खांव गो, काबर? एमे एक ठन कीरा पर गे, कामा रे? साग में, त तें भात ला अधिया डरे रहे। अउ उही रसम सान सान के। ओतका, ये सत्य घटना हे। ओतका बेर ले काबर खात रहिस हे, नहीं देखत रहिस हे, तब, अउ दिखिस तब, नहीं, पाँव परंव गो। त देख के कोन माछी ल खाही गा, देख के कोन चांटी ल खाही? लखन सिया रामचंद्र की जय। अइसे आय हो। हो गे। सज्जनों, अवगुन आठ सदा उर रहै। जेकर में गुण रहिथे, तेकर में अवगुण घलो रहिथे। अब अभिमानी कइसे रावण हे, त इहू लिखाय हे, लंका कांड में लिखाय हे। उमा, पार्वती के नाम पहिली चौपाई में, उमा रावनहि अस अभिमाना, टिटहरी चिरई गा। वो तो हमर गांव देहात में बोलथे सियान मन, टिटहरी चिरई के दरी सरग नहीं हरखावय। ये लंका कांड के प्रसंग सियान, प्रणाम करंव सियान मन के, जेमन एमा के प्रसंग ल चलती फिरती बोली भाखा म बोलथे। टिटहरी चिरई के उदाहरण दे भगवान शंकर ह माता पार्वती करा। कतका घमंड हे रावण ल, टिटहरी चिरई बरोबर। त टिटहरी चिरई काय करथे महाराज? अइसे पूछत पार्वती ह। हाँ, बीच भांठा म सुते रहिथे पार्वती। अटंगर भाठा म सुते रहिथे, डिलवा म सुते रहिथे, सब चिरई अपन खोंधरा म सुते रहिथे। रात्रि विश्राम करथे। वो टिटहरी ह घमंड के मारे डिलवा म, पट भाठा म, अटंगर म सुते रहिथे, उतान सुते रहिथे। ये उतान शब्द घलो लिखाय हे रामायण में। अब बिना प्रमाण के मैं न गावंव, न बोलंव। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। काबर कोनो कोनो कहि देथे, ओसनो लिखाय हे, आ तो पहिली पढ़ तो का नइ लिखाय हे। हैं? उमा रावनहिं अस अभिमाना, अउ जिमि टिटिभ खग सूत उताना। उताना। उतान। चुरुमुटु घलो नहीं, एकंगू घलो नहीं, उबड़ी घलो नहीं, उतान सुते रहिथे। दुनों गोड़ ल ऊपर डहर टांग दे रहिथे। दू चार ठन चिरई मन गिन ओकर करा पूछिन, कका, हमन सब अपन खोंधरा म रहिथन, ते दुनिया ले बाहिर अटंगर भाठा म सुते रहिथस, तोला डर नइ लागय? सुते रहिबे, नींद पर रही, कोलिहा कुकुर आके कहूँ गप ले खा दिही त? तोला डर नइ लागे गा? अरे, सुतेच बर हे, त गोड़ नवा के सुत जाते, चुरुमुटु सुत जाते, उबड़ी सुत जाते, उतान सुत जाते, है ना, एकंगू सुत जाते। त तैं हा सुतथस, ते दुनों गोड़ ल ऊपर डहर काबर टांग दे रहिथस? तब वो कहिस, ओ टिटहरी चिरई ह, अलहन ल कोई नइ जाने रहय रे। यहाँ कल क्या हो किसने जाना। जाना। नींद परे म, सुते बसे म, बादर कहूँ गिर जाही त कइसे करबे? बताओ, टिटहरी चिरई ल देख, ओकर गोठ ल देख। नींद परे म, सुते बसे म, बेरा कुबेरा रात बिकाल के अगर बादर गिर भी गे, त मोर ऊपर दवा धक्का नइ आय बाबू। ए दुनों गोड़ म हरकाय रही हो, एकर सेती दुनों गोड़ ला टांग दे रहिथंव। ए लिखाय हे, यहाँ तो मरबे तैं। हैं? चिरई ह चिरई नइ हे, ओतका बड़ बादर गिरही त हरका दिही हो बादर ह। तब सियान मन बोलथे, हमर गाँव के सियान मन ह, है ना, टिटहरी के दरी सरग नइ रोकावय। लंका कांड के प्रसंग सियान, लखन सिया रामचंद्र की जय। ए ह ठोस सबूत हे। सियावर रामचंद्र की जय। ऐसा अभिमानी हे, अउ एक अभिमान होथे, एक स्वाभिमान होथे। स्वाभिमान गिरन नइ दे, अभिमान उठन नइ दे। अभिमान गिराथे, स्वाभिमान ऊपर उठाथे। रावण गलती करिस, तेकर सेती राम के बान परे हे त धरती म गिरे हे। बाली अभिमान करिस, त राम के बान परिस त धरती म गिरे हे। परा बिकल महि सर के लागे। ये सब चौपाई लिखाय हे, है ना? अउ एक अंतिम भजन के साथ फिर वाणी ल विराम देबो। अवइया मानस परिवार ला बिल्कुल आप सबसे निवेदन करत हंव, हर कलाकार के कला ला, है ना, सम्मान दे के हमर परम कर्तव्य हे। पूर्व पंच महोदय श्रीमान नंदू पाल जी 21 रुपया, श्रीमान गुलशन दास, संगीता, चंदन, गणेश, धर्मेन, समस्त मानिकपुरी परिवार के तरफ ले 51 रुपया, स्वर्गीय आत्मा दुकलहा निषाद, स्वर्गीय हथियारिन निषाद के स्मृति में भैया हमर बेदराम निषाद जी के तरफ ले 30 रुपया, कविता शीतल यादव 21 रुपया, शेखर सेन, राखी सेन, विधि, पूर्वी, शारदा, झुनू, टिकेश, समस्त सेन परिवार के तरफ ले 51 रुपया सप्रेम में समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय, जय। समस्त भक्त जनों की जय। जय। हमर यशवंत पांडे, सूरज निषाद, अरुण निषाद, अजय निषाद 121 रुपया, पूरन लाल निषाद जी 21 रुपया, श्रीमती माता श्री चमेली शर्मा जी, माता जी के तरफ ले 51 रुपया, नेहा, भावेश, निधि निषाद 21 रुपया, गंगाराम निषाद और माता कौशल्या जी, आप सबके तरफ ले 21 रुपया, माला, भुवन मानिकपुरी, रागनी और दिया, आप सबके तरफ ले 51 रुपया सप्रेम में समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय। जय। हेमंत, विशाखा, संगीता, जितेंद्र, रिया, समस्त यादव परिवार के तरफ ले 51 रुपया। जय यादव, जय माधव, मोर मुकुट बंसी वाले की जय। जय। श्यामलाल छेदैया हमर गोतियार परिवार ले, चेत करे करो गोतियार मन। हमर श्यामलाल छेदैया के तरफ ले, काबर महूँ छेदैया हँव, माने मोर गोतियार परिवार हे, भाई परिवार हे। श्यामलाल छेदैया के तरफ ले 11 रुपया, डेरहा पाल जी 21 रुपया, कृष्ण कुमार धीवर, है ना, कृष्ण कुमार धीवर जी ग्रामीण सचिव आपके तरफ ले 51 रुपया, विष्णु यादव जी 11 रुपया, भगवती प्रसाद सेन जी 40 रुपया, सियाराम साहू जी 21 रुपया, राम खिलावन ध्रुव जी हमर बूढ़ा देव के तरफ ले 11 रुपया, तीरथ राम यादव जी कुटेला वाले के तरफ ले 11 रुपया सप्रेम में समर्पित। आप सब ल मैं सादर नमन करत हौं। भगवान सतत अन्न धन धान्य से जीवन परिपूर्ण रखे। लखन श्री रामचंद्र की जय। जय। जामुन मानिकपुरी मुनींद्र दास, अच्छा, हमर मुनींद्र दास जी के मामा, है ना, टोनाटार वाले, हमर भतीजा हे मुनींद्र दास जी ह, जेकर मामा श्री जामुन मानिकपुरी, सरला बाई मानिकपुरी, ये मामी हे, कुमारी प्रीति मानिकपुरी, कुमारी जानवी मानिकपुरी और मोक्ष मानिकपुरी, समस्त मानिकपुरी परिवार की तरफ ले 101 रुपया, संगे संग साहेब बंदगी साहेब, प्रेम से बोल सदगुरु कबीर साहेब की जय। जय। प्रतीक मयंक, आप दोनों के तरफ ले जय बूढ़ादेव उद्घोष के साथ 25 रुपये सप्रेम भेंट समर्पित। गंगा जोहार, जय बूढ़ादेव। स्वर्गीय आत्मा श्रीमान गंगा प्रसाद वर्मा के स्मृति में लखन वर्मा जी के तरफ ले 21 रुपया, स्वर्गीय आत्मा संत राम प्रजापति की स्मृति में समस्त परिवार की तरफ ले 21 रुपया, हरेलू निषाद जी 21 रुपया, कमल नारायण नरेंद्र प्रजापति 21 रुपया, गीतांशी प्रजापति 21 रुपया, हर्षिका किराना स्टोर्स 101 रुपया। और पुनः एक बार मैं बताए ना, हमर बालक दास जी की तरफ ले 101 रुपया, सुरेश यादव पावन धाम रीवा डीसीएम और परम प्रिय और भ्राता श्री के तरफ ले, ओकर तन भी आए हे, मन भी आए हे और 50 रुपया धन भी आए हे। धन भी आए हे, है ना? हृदय से बहुत बहुत शुभ आशीर्वाद हमर सुरेश कुमार यादव जी ला। उमाबाई मानिकपुरी ग्राम टोनाटार से 101 रुपया। गुलाब वैष्णव जी और धन सिंह निषाद, आप दोनों की तरफ ले 101 रुपया, सादर प्रणाम। श्रीमती दुकलहीन धीवर 10 रुपया। योगराम राजाराम निषाद पर, योगराम राजाराम निषाद परिवार की तरफ ले 20 रुपया। उर्मिला पुरुषोत्तम यादव, बसंती पवन यादव 51 रुपया। खुशदास जीवनदास मानिकपुरी 20 रुपया। काव्या प्रशांत लोभांश और सवित यादव, आप सबके तरफ ले 51 रुपया सप्रेम में समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय। जय। जीवन निषाद 21 रुपया, हटोई धीवर जी 11 रुपया, चिंतू राम प्रजापति पूर्व पंच महोदय 21 रुपया, बिरझा ध्रुव, मोहन ध्रुव, योगेश, यशवंत ध्रुव, बूढ़ादेव परिवार ले 101 रुपया। राम प्यारी दीपक कुर्रे जी, जिकर सौजन्य से कार्यक्रम आयोजित हे, 101 रुपये राम प्यारी दीपक कुर्रे जी के तरफ ले बहुत बहुत साधुवाद से धन्यवाद। सुखराम यादव जी 51 रुपया, दीप्ति मानिकपुरी 21 रुपया, वेद व्यास पूजा, वेद व्यास पूजा समस्त वर्मा परिवार 51 रुपया, लता होरीलाल यादव 21 रुपया, सीता चोवाराम निषाद 21 रुपया, चारू निषाद 51 रुपया। चारू माने सुंदर होथे। अवध राम सागरवंशी के तरफ ले कुटेला से 50 रुपया, रेवा निषाद जी के तरफ ले 11 रुपया, गुलाब दास वैष्णव जी भजन धारा मोहमेला से 51 रुपया और परम आदरणीय सम्मानी परदेसी राम धीवर जी ग्राम कुटेला से 40 रुपये सप्रेम में समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय। पूजा श्री राजपूत, आरती और प्रज्ञा और पायल, आप जम्मो झन के तरफ ले 201 रुपया सप्रेम में समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय। और माता श्री फुलेसिया बाई ध्रुव के तरफ ले 50 रुपया सप्रेम में समर्पित। जतका नाम अनाउंसमेंट करे हौं, जतका झन के तरफ ले कलाकार मन के सम्मान हो हे, आप सबके पावन चरणारविंद के सत सत नमन करत हौं। एक बार सबके सम्मान में ताली बजाओ। प्रेम से बोल समस्त भक्त जनों की जय। और प्रेम से बोल यज्ञ भगवान की जय। पावन धाम ग्राम चिखली की जय। बोल सियावर रामचंद्र की जय। आदरणीय चंचल मानस परिवार को कुछ समय के लिए विराम देते हुए, अभी यहीं पे विराम देते हुए मैं सादर मंच में आमंत्रित करूंगा मानस मंडली बुड़गहन सुहेला। आप जहां भी हो, हरि मंच में पहुंचकर परमात्मा राम की गाथा सुनाकर समस्त ग्रामवासी ला कृतार्थ करेंगे एक छोटे से भजन आदरणीय गुरुदेव जी से। लखन श्री रामचंद्र की जय। श्रीमती माता श्री प्रेमीन मंथिर यादव, प्रेमीन मंथिर यादव, पंच महोदया, वार्ड क्रमांक 7 से, आपके तरफ ले, माता प्रेमीन मंथिर के तरफ से, मंथिर यादव के तरफ से 101 रुपये सप्रेम भेंट समर्पित। प्रेम से बोल मोर मुकुट बंसी वाले की जय, जय। समस्त यादव परिवार की जय। अब जतका झन बइठे हव, ओतका बेर ले रामायण के गाना गावत रहे हंव। अब जतका बइठे हव, तुंहर सेती रामायण एक ठन गाना गावत हंव। जम्मो सतसंगी अरजी ला झोंको मोर, धन धन हो जाही जिनगी, गलती ला रोको मोर, तुंहर होही सोर, तुंहर होही सोर, सुधार होही मोर, सुधार होही मोर। जम्मो सतसंगी अरजी ला झोंको मोर। धन धन हो जाही जिनगी, गलती ला रोको मोर, तुंहर होही सोर, तुंहर होही सोर, सुधार होही मोर, सुधार होही मोर। धन मोर तकदीर ये तन ला पाए हंव। धन मोर तकदीर तन ला पाए हंव। तुंहर मन के दुर्लभ दर्शन पहुँचाए हंव। तुंहर मन के दुर्लभ दर्शन पहुँचाए हंव। लड़त रहिस भाग जेन सतसंग मा आए हंव। लड़त रहिस भाग जेन सतसंग मा आए हंव। राम नाम अनमोल रतन रबकाए हंव। राम नाम अनमोल रतन रबकाए हंव। राम के दुआरी देवारी होली हे। कोठी डोली ककरो ओन्ना ना खाली झोली हे। भंडार हे भरपूर, भंडार हे भरपूर, भंडार हे भरपूर, भंडार हे भरपूर। तुंहर मन के आगू भगवान झुक जथे। तुंहर मन के आगू भगवान झुक जथे। बड़े बड़े मन के जुबान चुक जथे। बड़े बड़े मन के जुबान चुक जथे। बोली भाखा अधरे अधर मा रुक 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 जथे। डरे डर म कारी पसीना छूट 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 जथे। थोर बहुत टूटी तो होएच कस रहिथे। कर देहू क्षमा के मंदिर तुमन ला सब कहिथे। विश्वास हे जरूर। विश्वास हे जरूर। विश्वास हे जरूर। विश्वास हे जरूर। जम्मो सतसंगी अर्जी ला झोंको मोर। धन धन हो जाही जिनगी, गलती ला रोको मोर। तुहार होही सोर। तुहार होही सोर। सुधार होही मोर। सुधार होही मोर। तुहार होही सोर। तुहार होही सोर। सुधार होही मोर। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। सकल समाज सब सीताराम। हर हर महादेव पार्वती पतये नमः।